जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ मस्त हन संगवारी हो। अउ आज मैं ह चाय पियत हव अउ माछी हलाकान कर दे हवय अउ लाइट भी गोल हो गे संगवारी हो, भारी गरमत हवय। तो संगवारी हो, आप मन कमेंट में बताए नहीं हो कि राखी आप मन के साइड कौन से दिन मनावत हवय, तो आप मन जरूर से कमेंट करके बताओ। और जो नया हो चैनल में, वो जल्दी से सब्सक्राइब कर दो, वीडियो ला लाइक करो, शेयर करो। तो मिलथन थोड़ी देर में। संगवारी हो, अभी 7 बज चुके हैं और मैं दिया बत्ती कर चुके हूँ पहली से। तो अभी मैं खाना बनाए के चालू करहूँ और आज बनाहूँ करेला। तो लक्ष्मी बहिनी कहत रहिस कि मोला भरवा करेला बना लिया और के, तो मैं ह आज ओकरे रेसिपी दिखाहूँ आप मन ला। तो आप मन देख सकत हो रेसिपी ला। ओकर बाद संगवारी हो, आज आप मन ला एकदम मस्त वाला गुड न्यूज़ देने वाला हो, तो आप मन ह ब्लॉग में बने रहो। तो अगर आप मन ह वीडियो ला काट काट के देखू ना, तो ये खुशखबरी, ये गुड न्यूज़ से आप मन ह चूक जाहू। तेकर से दिखात हूँ, वीडियो ला काट काट के मत देखू, पूरा देखो, लास्ट तक देखू संगवारी हो, तो आप मन बर बहुत अच्छा गुड न्यूज़ मिलही, आप मन के दिल खुश हो जाही। तो संगवारी हो, पहली खाना बना लेत हूँ, ओकर बाद एक गुड न्यूज़ के बारे में जब मोर पति आ जाही, तब हमन दोनों कोई मिलके आप मन ला बताबो वो गुड न्यूज़ ला। तब तक ले बने रहो। तो संगवारी हो, मैं किचन में आ चुके हव और मैं हा सिर्फ दो तीन चीज़ों से ही भरवा करेला ला बनाता हूँ। तो एक तो हल्दी पाउडर हरय और एक तो धनिया पाउडर हरय और तीसरा ये मिर्ची हरय। त तीनों ला मिक्स करहा। तो संगवारी हो, एकर ले सबसे पहले एक ठो प्लेट ले लेना है, ओकर बाद अपन चुप्पुर के हिसाब से आप मन मिर्चा डाल सकता हो। जेन हिसाब से अपन चुप्पुर खाता हो, हिसाब से। हमन तो ज़्यादा चुप्पुर नहीं खाए, तो अभी थोड़ा से डाला था। अउ संगवारी हो, ये ना एकर सेती आने कलर दिखत हे मिर्चा हा, काबर कि ये ना आधा घर के हरे अउ आधा ना बाहर के हरे, तेकर नाम से त घर वाले में कलर नहीं डाले हैं, त ओ अइसन दिखत हे संगवारी हो। ओकर बाद लेना है हमला धनिया के पाउडर। त धनिया ला आप मन हा अपन ये करेला के हिसाब से ले सकथो संगवारी हो। तो ये जगह लेवत हव मैं हा 5 से 6 चम्मच के बीच में, काबर कि थोकन बाहर में भी मसाला रहिथे ना, तो अच्छा लगथे तेकर नाम से। ओकर बाद लेहूँ संगवारी हो मैं थोड़ा से हल्दी, एकदम नाम मात्र, ये दे, थोड़ा से। ओकर बाद लेना है एमे मा संगवारी हो हमला नमक, तो आप मन अपन हिसाब से नमक ला ले सकत हो। तो संगवारी हो देख सकत हो, सब ला डाल चुके हव एमा में हा, ये दे डाल चुके हव सब ला एमा। ओकर बाद एमा डालहूँ संगवारी हो मैं हा तेल ला, त एमा रखथव संगवारी हो मैं तेल ला। अब ये ना एमा डालहा अच्छा से मो दूहूँ मतलब कि एला। तो संगवारी हो मोला पता चलिस हे कि ना बहुत झन मन ह एमा पानी भी डालथे, त मैं ह ना हमेशा से एमा तेल ही डालथव। जब मैं बनाथव तब से मैं भाटा ल भी इही तरीका से बनाथव, त बहुत पसंद करथे। आप मन ह अगर ये वाला ला नहीं बनाए हो ना, तो एक बार बना के देखो। अउ आप मन कौन से रेसिपी से बनाथव, कौन से विधि से बनाथव, तेला आप मन भी बताहू, तहान महू एक घाव ना बना के देखहूँ, ओकर बाद आप मन ला बताहूँ, अच्छा लागी त। तो ये वाला ला करके देखो संगवारी हो, करू तो नहीं लागे एमा, बहुत कम करू लागथे, खा डरहू ओतका कर, अउ उतना पान लागथे। अउ संगवारी हो, जगह ना मैं करेला ला पूरा छील के रख चुके हव, ये दे, अउ ये ना बीच बीच से इसे काट दे रहे हव, ये दे। त एमा ना मैं पूरा मसाला ला भरत हव, ओकर बाद आप मन से मिलत हव। तो संगवारी हो, अब्बड़ गर्मी हे, बहुत ज़्यादा गर्मी हे। अउ ना एदे में कट रहे हव एला, अब ना तेल डाल के एला सीधा तलहूँ, मतलब कि सीधा बनाहूँ। तो मैं कैसे करता हूँ संगवारी हो, सबसे पहले ना एला ज़्यादा फ्लेम में मैं हा पहले भूंजता हूँ, मतलब कि ज़्यादा आँच में। ओकर बाद ना थोड़ा 5 मिनट हो जाथे ना, ओकर बाद ना मैं कम कर देता हूँ। त मोला अच्छा लगथे भी, मैं ऐसे भी भूंजता हूँ। तो आप मन ह कैसे टाइप के भूंजता हो, बताहा कमेंट करके। आप मन कमेंट नहीं कराओ, कमेंट करा संगवारी हो। तो एला ना मैं बना देता हूँ, ओकर बाद आप मन से मिलहूँ। बस कुछ नहीं करना है, बस अतने बस करना है। अउ ना एदे थोड़ा सा मसाला बाच चुके हे, त डराना नहीं, मसाला बाच चुके हे के। जब ये आधा भुंजा जाही ना, तब ये मसाला डाल के भूनना है, तहान ओकरे साथ में मिल जाही। A few moments later. तो संगवारी हो, खाना पीना हो चुके हे बे, अउ आगे हमें रूम में, अउ वहाँ अब्बड़ कन कपड़ा है संगवारी हो, धोए रहे हन तो घरिया नहीं हो मैं हा। त संगवारी हो घरियाहूँ अभी। अउ ना एक झन ह ना पूछत रहिस हे, नाम याद नहीं आवत हे, लिपस्टिक के बारे में। त मैं ओला बोले रहे हूँ कि नेक्स्ट वाले ब्लॉग में आही इसी कहिके। तो टाइम ना संगवारी हो, तबीयत खराब होइस, तेकर बाद से मैं 7 दिन तक वीडियो ही नहीं डाले हूँ, तो नहीं बता रहे हूँ, तो आज मैं बता देता हूँ। त संगवारी हो, ये है ना सुगर के लिपस्टिक हरे, है ना, सुगर के ऐप में ही आप मन ला देखे ले मिलही। काबर कि ये है ना संगवारी हो, 200 रुपये मिलथे सुगर के ऐप में, अउ दोए कलर मिलथे। लेकिन ये वाला ला ना जब खतम हो गए रहिसे, त मोर पतिदेव ह मोर बर्थडे में लाए रहिस रायपुर, तो अउ इसने भी सेम टू सेम ला ही मैं लगावत रहेंव संगवारी, तो एला मैं 200 करके आप मन ला बतावत हूँ। तो ना ये हरे ये वाले कलर जेन मैं लगात हूँ तेन कलर। अउ ना संगवारी हो, इही में ना एक ठो अउ कलर आथे, अउ लाल कलर भी रहिसे, जेकर रेट ह 200 रहिसे, 199 रुपये अइसे करके, लेकिन ओकर रेट ह ना बढ़ गे, त 550 से 600 रुपया हो गे ओकर रेट ह। तो ये वाला कलर अउ एक ठो अउ कलर, दोनों ह मिल जाही आप मन ला सुगर के ऐप में, लेकिन हमेशा नहीं मिलत रहा संगवारी हो, आउट ऑफ स्टॉक रहिथे एहा अधिकतर। तो आप मन ला देखे लागही, मैं है ना डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दूँ लिंक ला, तो आप मन ले सको। इतना अच्छा है लिपस्टिक, बहुत अच्छा है भाई, एको कन ना ऐसे नहीं निकले, ये दे नहीं निकला संगवारी, बहुत अच्छा। आप मन देखे हो, मोला बहुत ज़्यादा पसंद है, मोर फेवरेट लिपस्टिक हरे। और जब से एला ले हो ना, तब से मैं इही ला लगात हूँ। और मोर पूरा दोस्त मन है ये लिपस्टिक के फैन हो चुके हैं भाई, तो वो मन ना ये लिपस्टिक ला लगाथे। तो संगवारी हो, ये वाला ना आप मन जरूर से ट्राई करहू। तो संगवारी हो, हाथ उत मन ह पिरा चुके हवय, त मैं ह करहूँ ट्राईपॉड में मोबाइल ला, तहन घर आवत हूँ। तो देख सकत हो, मैं बता रहे हूँ कि एक आध दिन दिखाऊँ ट्राईपॉड ला अइसे करके, तो आज देख लो आप मन ह। तो संगवारी हो, देख सकत हो, ये वाला स्टैंड हरे, जेन ला मैं ह उपयोग करत हूँ अपन कुछ कुछ वीडियो बर। त इही में मैं ह एमे लगा देत हूँ। और ये ना लाइट हरे, रिंग लाइट हरे, एमा जुड़े हुए। तो ये ह 750 के पड़े रहिस संगवारी हो। त ये वाले ट्राईपॉड ला एकर सेती मंगाए रहे हूँ संगवारी हो, काबर कि मैं है ना एकर से पहली कुकिंग चैनल रहिस मोर ना, त मैं ओमा वीडियो बनावत रहे हूँ, तेकर नाम से एला मंगाए रहे हूँ। तो ओला मैं बंद कर दे हूँ, ओकर जगह मैं दूसरा वीडियो डालत हूँ, अलग चैनल है वो, तो फिर ओकरे नाम से मंगाए रहे हूँ। तब इसे ब्लॉगिंग में उतना काम नहीं रहा है एकर, तो कभी कभी बस रहिथे। तो संगवारी हो, अगर आप मन ह बोलहू ना कि रूम के टूर दे करके, तो मैं ह जरूर से देहूँ, अपन रूम ला दिखाहूँ। तो आप मन ह कमेंट करो, तेकर बाद मैं ह ना रूम ला दिखाहूँ। अउ होम टूर ला ना संगवारी हो, मैं ह ना काम थोड़ा सा हो जाही ना घर के, कुछ कुछ काम चलने वाला है भाई, तो ना दिखाहूँ फिर दिवाली तक के। अगर वो काम नहीं चलही, मान के चल, टल जाही, त मैं ह फिर दिखा दूँ आप मन ला नवरात्रि के टाइम, ठीक है? काबर कि अभी तो मैं ह तीजा माने ले जाहूँ अपन मायके। तो संगवारी हो, ये वाला साड़ी ला ना मैं ह जब से आप मन ला दिखाए रहे वीडियो में, ओकर बाद ना एक ही बार पहनी हूँ वो दिन। आप मन एक वीडियो में देखे हो वो दिन, तो देख सकत हो, कितना अच्छा साड़ी है। अउ संगवारी हो, अब्बड़ अकन साड़ी दिखाए रहे हो ना, तो ये भी रहिस ओमा, लेकिन एकर ना ब्लाउज लाल कलर के रहिस करके ना मैं नहीं सिलवाया, एकर नाम से एला पहनत हो। अउ ना बहुत सारा अउ साड़ी जेकर ब्लाउज सिलाए नहीं, तेकर नाम से नहीं पहनत हो, तो सिला जाही ना, ओकर बाद में पहनना चाहूँ। तो फिर आप मन, हाँ, एक ठो अउ चीज दिखाना है मोला, तो रुको संगवारी हो, घड़िया लेत हूँ, ओकर बाद दिखावत हूँ आप मन ला। त ना संगवारी हो, ओ दिन ना मैं तिल्दा गे रहे हो ना, तो फिर ना एकर बर मैं हा ब्लाउज लाए हूँ। एकर ना अच्छा है, ब्लाउज बहुत अच्छा है, इसने प्रिंट के हवय ये दे, लेकिन मैं सिलवावत नहीं हूँ वाला ब्लाउज ला, मैं कुछ अलग टाइप के डिजाइन बनवाना चाहत हूँ, तेकर नाम से ना एकर बर मैं हा लाए हवो। तो ये वाला पीस ला लाए संगवारी हो, ये ना साटन के हरे, बहुत अच्छा है। एकर ना मोर करा नीला कलर के भी ब्लाउज है, वो बहुत अच्छा है। त ना ये देख सकत हो, एकर बॉर्डर दोनों के मैच करत है, त एकर ब्लाउज सिलवाहूँ मैं ह। फिर आप मन ला दिखाऊँ एकर डिजाइन ला कैसने है तेन ला। ओकर बाद में संगवारी हो, ये वाला रहिस एक ठो साड़ी, ये है ना बहुत अच्छा है, ये बहुत अच्छा है, कुछ इस तरह के प्रिंट है यहाँ। अउ एला ना शायद मैं एको वीडियो में नहीं पहने हो, बाकी इसे पहन रहे हवा। तो फिर ना एकर बर लाए हवा ये ला, ये वाला, ये साटन के हरे संगवारी हो, बहुत अच्छा है यहाँ। ये लाइट गोल हो गई। तो संगवारी हो, लाइट गोल हो गई। तो संगवारी हो, लाइट गोल हो गे रहिसे। तो चलो फिर घरी आवत हो, तेला शुरू कर देता हूँ, तेकर बाद ना आप मन ला गुड न्यूज़ देहूँ। तो आप मन ह ब्लॉग में बने रहो, मस्त मजा आ जाही आप मन ला सुन के, आप मन के दिल खुश हो जाही संगवारी हो। पति देव भी आ चुके हे, सुत चुके हे बे। तो चलो संगवारी हो, घरिया लेथों फटाफट। हाँ संगवारी हो, मैं कहात रहे हों ना आप मन ला, तो ये वाला ब्लाउज हरे संगवारी हो, वही वाले कपड़ा के जेन मैं ले हूँ तेकर। तो देख सकत हो बहुत अच्छा है यार, अरे शाइनिंग, एकर डिजाइन अच्छा संगवारी हो, और एकदम फिटिंग से भी बनथे यार। और ज्यादा नहीं है ना, 100 रुपये मीटर मिलथे। तो संगवारी हो, आप मन के लिए गुड न्यूज़ है कि जब यूट्यूब के जब भी फर्स्ट पेमेंट आही संगवारी हो, तो वो पेमेंट के हमन अपन लिए कुछ नहीं करन, वो पेमेंट ला आप मन ला देबो। तो संगवारी हो, वो वाले पेमेंट ला हमन अइसने आप मन ला नहीं देवन। ओकर मतलब ये हे कि जेन हमर मन के सब्सक्राइबर हे, अभी जेन सब्सक्राइबर हे, चाहे अउ नया सब्सक्राइबर आही, तेन हमर मन से हमेशा के लिए जुड़े रही अउ वो मन ह कमेंट करते रही। तो जब हमर मन के जब पेमेंट आ जाही, त हमन ह वो टाइम अउ कुछ ऐसे नियम निकालबो। तो ओमा ना जैसे पाँच या फिर 10 झन हे, जैसे भी हे, अभी एकदम कंफर्म नहीं बतावत हूँ। तो सब कोई कमेंट करही ना संगवारी हो, तो ओमा हमन ह चिट निकालबो। तो चिट में जेकर भी नाम निकलही पाँच या फिर 10 झन के, जैसे भी, तो वो मन ला हमन ह वो वाले पैसा के गिफ्ट लेके ओकर घर तक के पहुँचवाबो ऑनलाइन। बता। हाँ। हाँ संगवारी हो, तो कैसे लागिस आप मन ले खुशखबरी ह, कमेंट करके बताओ। तो संगवारी हो, हमन ला तो ये अच्छा लगिस हे, हमन मन के मन में आइस हे चीज ह, मोर मन में नहीं आइस हे, ये मोर पति देव के मन में आइस हे कि अइसने कर सकथन श्रेया, अइसे करके। तो आप मन करा ए दे आज बोलत हों संगवारी हो, तो फिर आप मन ह ना जुड़े रहो मोर ब्लॉग से। जब भी पेमेंट आही ना फर्स्ट वाला, तो ओकर लिए, तो वो वाला पेमेंट ला हमन ह आप मन ला देबो। तो संगवारी हो, चलो ये जगह समाप्त करथन। नहीं तो संगवारी हो, अभी ना कमेंट थोड़ा से पढ़ लेथन, दो चार ठो के बे, ओकर बाद ब्लॉग ला समाप्त करहूँ। तो संगवारी हो, अभी ना वो दिन वीडियो नहीं गे रहिसे, तेकर नाम से ज़्यादा झन कोई कमेंट नहीं करे, तो फिर चार पाँच ठो बस आए, तो ओला पढ़ देता हूँ आप मन के लिए। तो लोकेश साहू कहाथे फर्स्ट लाइक कहिके, thank you भाई, आप ला खुशी होथे कि फर्स्ट लाइक करथस ता। अउ दामिनी वर्मा कहाथे क्यूट बच्चा, ऐसे करके। तो सही में बाबू बहुत ज़्यादा क्यूट हवय, वो बहुत अच्छा बोलथे। अभी तो थोड़ा से दिखा संगवारी हो, आगे आगे ना आप मन ला बहुत सारा ओकर चीज मन ला दिखावत जाहूँ, तो आप मन ला मजा आही। ओकर कहाथे दीप्ति माटेका हा, नाइस वीडियो, आप थंबनेल के लिए कौन सा ऐप यूज़ करते हो? तो मैं ह ना पिक्सएलैब करके ऐप हवय, तेन ला ना मैं ह यूज़ करता हूँ, डिस्क्रिप्शन बॉक्स में दे दूँ ओकर लिंक ला, तो आप मन भी डाउनलोड कर सकते हो जाके। ओकर बाद शशि शर्मा कहाथे नाइस वीडियो, क्यूट बाबू, तो thank you. अउ एके एडिट कहाथे नाइस वीडियो दीदी, thank you भाई। सुनीता ध्रुव कहाथे हाय बेबी लाओ कहाथे, हाय बेबी लाओ, तो मतलब बेबी ला हाय कहाथे अइसे लागथे, तो ठीक है। ओकर बाद प्रियंका वर्मा कहाथे ऐसे ही आगे बढ़ते रहो, thank you बहनी। तो संगवारी हो, बस अतने ही आज के कमेंट रहिस हे, तो आज के कमेंट के सिलसिला समाप्त करत हूँ। तो चलो संगवारी हो, शुभ रात्रि, जय जोहार, जय छत्तीसगढ़।